ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्र वरुणा प्रातरश्विना प्रातर्भगं पूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोममुत रुद्रगुं हुवेम प्रातर्जितं भगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमदितेर्यो विधर्ता आद्रश्चिद्यं मन्यमानस्तुरश्चिद्राजा चिद्यं भगं भक्षीत्याह भगप्रणेतर्भगसत्यराधो भगेमान्धियमुदवददन्नः भगप्रणो जनय गोभिरश्वैर्भगप्रनृभिर्नृवन्तस्याम उतेदान्ये भगवन्तस्यामोत प्रपित्व उत मध्ये अह्नाम् उतोदिता मघवन्सूर्यस्य वयं देवानागुं सुमतौ स्याम भग एव भगवागुम् अस्तु देवास्तेन वयं भगवन्तः स्याम तन्त्वा भग सर्वयुज्यो हवीमि सनो भगपुर एता भवेह समध्वरायोषसो नमन्तदधिक्रावेव शुचये पदाय अर्वाचीनं वसुविदं भगन्नो रथमिवाश्वावाजिन आवहन्तु अश्वावतीर्गोमतीर्न उषासो वीरवतेः सदमुच्छन्तु भद्राः घृतं दुहाना विश्वतः प्रपीना यूयं पात स्वस्तिभिः सदा नः यो माग्ने भागिनगुं समतमथा भागञ्चिकीर्षति अभागमग्ने तं कुरु मामग्ने भागिनं कुरु ॐ शान्ति शान्ति शान्तिः सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु।